ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग वसुधा सेन के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। केंद्रीय गृह मंत्री अमित शाह ह विधानसभा चुनाव बर आज रायपुर म जारी करिन पार्टी के घोषणा पत्र। घोषणा पत्र म किसान मन ले 21 कुंटल प्रति एकड़ के हिसाब ले 3100 रुपया म धान खरीदी, हर एक विवाहित महिला ल 12,000 वार्षिक वित्तीय सहायता अउ गरीब परिवार के महिला मन ल 500 रुपया म गैस सिलेंडर दे जइसे कई ठन करे गिस घोषणा। अउ छत्तीसगढ़ राज्य ओपन स्कूल डहार ले कक्षा 10वीं अउ 12वीं के परीक्षा परिणाम घोषित कर दे गे हे। अब समाचार विस्तार ले। भारतीय जनता पार्टी के वरिष्ठ नेता अउ केंद्रीय गृह मंत्री अमित शाह आज छत्तीसगढ़ के राजधानी रायपुर म प्रदेश म होवइया विधानसभा चुनाव बर पार्टी के घोषणा पत्र जारी करे हें। ये अवसर म भाजपा के कई झन वरिष्ठ नेता मन उपस्थित रिहीन। भाजपा डहार ले जारी घोषणा पत्र ल नाम दे गे हे मोदी के गारंटी। धान के कटोरा कहे जाने वाले छत्तीसगढ़ के धान उत्पादन करइया किसान मन बर सबले बड़े घोषणा होए हे। घोषणा पत्र म कहे गे हे कि भाजपा के सरकार बने ले कृषक उन्नति योजना शुरू करे जाही अउ किसान मन ले 21 कुंटल प्रति एकड़ के हिसाब ले 3100 रुपया म धान खरीदी करे जाही। एखर अलावा महतारी वंदन योजना शुरू कर राज्य के प्रत्येक विवाहित महिला ल 12,000 रुपया के वार्षिक वित्तीय सहायता दे जाही। गरीब परिवार के महिला मन ल 500 रुपया म गैस सिलेंडर दे जाही। एखरे संग रानी दुर्गावती योजना के शुरुआत कर बीपीएल वर्ग के बालिका के जन्म म 1.5 लाख रुपया दे जाही। ये राशि बालिका के वयस्क होए म दे जाही। 1 लाख रिक्त शासकीय पद म समयबद्ध अउ पारदर्शी तरीका ले भर्ती कराए जाही। एखरे संग छत्तीसगढ़ उद्यम योजना के तहत प्रदेश के युवा मन ल 50 प्रतिशत सब्सिडी के संग ब्याज मुक्त ऋण दे जाही। तेंदूपत्ता के संग्रहण 5500 रुपया प्रति मानक बोरा के हिसाब ले करे जाही अउ अतिरिक्त संग्रह करइया मन ल 4500 रुपया के बोनस दे जाही। नवा रायपुर ल सेंट्रल भारत के इनोवेशन हब बनाए जाही। एखर अलावा छत्तीसगढ़ वासी मन ल श्री राम लला के दर्शन कराए बर अयोध्या ले जाए के संबंध म योजना बनाए जाही। घोषणा पत्र म कहे गे हे कि प्रदेश म 1000 किलोमीटर लंबा शक्तिपीठ परियोजना के शुरुआत करे जाही, जेखर माध्यम ले पांच ठन शक्तिपीठ ल जोड़े के संगे संग विकसित घलो करे जाही। भाजपा ह अपन घोषणा पत्र म कहे हे कि प्रदेश के हर परिवार ल अब 10 लाख रुपया तक के स्वास्थ्य सुविधा प्रदान करे जाही। एखरे संग सस्ता दवाई उपलब्ध कराए बर प्रदेश म 500 नवा जन औषधि केंद्र खोले जाही। एखरे संग हर संभाग म एम्स के तर्ज म सिम्स अउ हर लोकसभा क्षेत्र म आईआईटी के तर्ज म सीआईटी के निर्माण करे के बात करे गे हे। उहें, प्रदेश म भाजपा के सरकार बने ले प्रधानमंत्री आवास योजना के लंबित 18 लाख घर के निर्माण पूरा करे बर धनराशि आवंटित कर दे गे हे। 2 साल के अंदर हर एक घर म पीए के साफ पानी उपलब्ध कराए जाही। घोषणा पत्र म कहे गे हे कि प्रदेश म भाजपा के सरकार बने ले तुंहर दुआर योजना के तहत ग्राम पंचायत अउ वार्ड स्तर म 1.5 लाख बेरोजगार युवा मन के भर्ती करके घर पहुंच सार्वजनिक सेवा सुनिश्चित करे जाही। भारतीय जनता पार्टी ह छत्तीसगढ़ म बस्तर अउ सरगुजा संभाग के संगे संग राज्य के सबो 90 विधानसभा क्षेत्र बर स्थानीय जरूरत ल ध्यान में राखत हुए अलग से घोषणा पत्र जारी करे हे। इही बीच कांग्रेस ह भारतीय जनता पार्टी के घोषणा पत्र ल लेके कहे हे कि भाजपा ह कांग्रेस के नकल करे के कोशिश करे हे। प्रदेश कांग्रेस संचार विभाग के अध्यक्ष सुशील आनंद शुक्ला ह किहीन कि ये ह भूपेश बघेल सरकार के उपलब्धि आय कि धान के बोनस के विरोध करइया मन आज धान के खरीदी ल 3100 रुपया म करे के बात करत हें। ओमन ह भाजपा के घोषणा पत्र ल झूठा वादा बताइन। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। श्रोताओं, चुनाव लोकतंत्र का पर्व होता है और इसमें सहभागिता हम सबका धर्म है। छत्तीसगढ़ की मुख्य निर्वाचन पदाधिकारी रीना बाबा साहेब कंगाले ने छत्तीसगढ़ के सभी मतदाताओं से अपील की है कि वे विधानसभा चुनाव में अपने मताधिकार का प्रयोग अवश्य करें। मेरी सभी मतदाताओं से ये अपील रहेगी कि ए बार वोट देने जाओ जी, चुनई तिहार मनाबो जी। अवश्य रूप से आइए और इस त्योहार में अपनी सहभागिता दें और पूरी कर्तव्य निष्ठा के साथ में इस जिम्मेदारी का निष्पादन करें। अब आगू बाढ़बो बाचे समाचार कोति। छत्तीसगढ़ म होवइया विधानसभा चुनाव म राजनीतिक दल के स्टार प्रचारक मन के दौरा लगातार जारी हे। इही कड़ी म भाजपा के वरिष्ठ नेता अउ प्रधानमंत्री नरेंद्र मोदी काली 4 नवंबर के छत्तीसगढ़ के दौरा म आवत हें। ये दौरान ओमन दुर्ग म भाजपा प्रत्याशी मन के पक्ष म चुनावी सभा ल संबोधित करहीं। उहें, भाजपा के वरिष्ठ नेता अउ केंद्रीय रक्षा मंत्री राजनाथ सिंह सुकमा म आम सभा ल संबोधित करहीं। एखर बाद श्री सिंह सीतापुर अउ मनेन्द्रगढ़ म आयोजित सभा म शामिल होहीं। दूसर डहार, मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आज अभनपुर, कांकेर अउ दुर्ग जिला म दौरा म रिहीन। ये दौरान ओमन कांग्रेस के उम्मीदवार मन के पक्ष म तीन ठन बड़े सभा ल संबोधित करीन। छत्तीसगढ़ म होवइया विधानसभा चुनाव के तहत दूसर चरण के 70 विधानसभा क्षेत्र म नाम वापसी के बाद अब 958 उम्मीदवार चुनाव मैदान म हें। पाछू 2 नवंबर के नाम वापसी के अंतिम दिन कुल 108 अभ्यर्थी मन अपन नाम वापिस ले ले हें। ये विधानसभा क्षेत्र म 17 नवंबर के मतदान होही। इही बीच, विधानसभा चुनाव के पहिलइया चरण के तहत 7 नवंबर के 10 ठन विधानसभा क्षेत्र म बिहनिया 7 ले मंझनिया 3 बजे तक अउ 10 ठन विधानसभा क्षेत्र म बिहनिया 8 बजे ले संझा 5 बजे तक वोट डारे जाही। मोहला, मानपुर, अंतागढ़, भानुप्रतापपुर, कांकेर, केशकाल, कोंडागांव, नारायणपुर, दंतेवाड़ा, बीजापुर अउ कोंटा विधानसभा क्षेत्र म बिहनिया 7 बजे ले मंझनिया 3 बजे तक वोट डारे जाही। उहें, पंडरिया, कवर्धा, खैरागढ़, डोंगरगढ़, राजनांदगांव, डोंगरगांव, खुज्जी, बस्तर, जगदलपुर अउ चित्रकूट विधानसभा क्षेत्र म बिहनिया 8 बजे ले संझा 5 बजे तक मतदान होही। पहिलइया चरण के 20 ठन विधानसभा क्षेत्र म कुल 223 उम्मीदवार चुनाव मैदान म हें। पहिलइया चरण म राज्य के कुल 40,78,681 मतदाता अपन मताधिकार के इस्तेमाल कर सकहीं। इही बीच, भारत निर्वाचन आयोग ह छत्तीसगढ़ बर तीन विशेष प्रेक्षक नियुक्त करे हे। सेवानिवृत्त आईएएस अधिकारी धर्मेंद्र एस गंगवार ल छत्तीसगढ़ बर विशेष सामान्य प्रेक्षक नियुक्त करे गे हे। उहें, सेवानिवृत्त आईपीएस अधिकारी अनिल कुमार शर्मा ल विशेष पुलिस प्रेक्षक अउ भारतीय राजस्व सेवा के सेवानिवृत्त अधिकारी राजेश टुटेजा ल विशेष व्यय प्रेक्षक नियुक्त करे गे हे। छत्तीसगढ़ राज्य ओपन स्कूल डहार ले कक्षा 10वीं अउ 12वीं के परीक्षा परिणाम घोषित कर दे गे हे। कक्षा 12वीं म 17,841 परीक्षार्थी शामिल होए रिहीन, जेमा 5,139 परीक्षार्थी पास होए हें। उहें, 10वीं के परीक्षा म शामिल 15,580 परीक्षार्थी मन म 3,813 परीक्षार्थी पास होए हें। गौरतलब हे कि कक्षा 10वीं अउ 12वीं के ओपन स्कूल के परीक्षा ए साल सितंबर-अक्टूबर म आयोजित करे गे रिहीस। अउ अब पेश हे मौसम के हाल। प्रदेश म अवइया 24 घंटा के दौरान एक दू ठन जगह म हल्का बरसा होय या गरज चमक के संग छींटा पड़े के संभावना हे। मौसम विभाग ले मिले जानकारी के अनुसार एक ठन पश्चिमी विक्षोभ मध्य क्षोभ मंडल म स्थित हे। एखर असर ले प्रदेश म बंगाल के खाड़ी ले नमी आवत हे। उहें, प्रदेश म अधिकतम अउ न्यूनतम तापमान म कोई विशेष परिवर्तन होय के संभावना नइ हे। आखिर म प्रमुख समाचार एक घौं फेर। केंद्रीय गृह मंत्री अमित शाह ह विधानसभा चुनाव बर आज रायपुर म जारी करिन पार्टी के घोषणा पत्र। घोषणा पत्र म किसान मन ले 21 कुंटल प्रति एकड़ के हिसाब ले 3100 रुपया म धान खरीदी, हर एक विवाहित महिला ल 12,000 वार्षिक वित्तीय सहायता अउ गरीब परिवार के महिला मन ल 500 रुपया म गैस सिलेंडर दे जइसे कई ठन घोषणा करे गीस। अउ छत्तीसगढ़ राज्य ओपन स्कूल डहार ले कक्षा 10वीं अउ 12वीं के परीक्षा परिणाम घोषित कर दे गे हे। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।